पटो न पटो, केनी पटो न पटो, पण वेगो। वेगो। गाडी धक्की। जे वेगो जको आचो वेगो। जे वेगो जको खूब आचो वेगो। हा। निसर्गेरो कोप र, तरी हमार भीमराव बापूर काहीतरी पुण्याई र, आणि वो पुण्याईनुसार वा। 3 वाजेस्ताणी कार्यक्रम चालो आणि वोर नंतर पाणी गडबड करनाको, तरी हमनेन तो वाटरो तो पाणी समे सांजेती सुरुवात कर, कारण औंढान पाणी यात्रा वेगो। वा। येत पाणी वेजवाळोच असो विचार र, पण भगवान शेवटी भगवान छ। शेवटी मिठोदा कार्य करन निदो। वा, वा। अबई बी थोडा वेळ वर कार्यक्रम वेवाळो छ। कारण तांडेर नायक कारभारी, सरपंच, पोलीस पटल्या, तांडेर तंटामुक्ती अध्यक्ष, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालगोपाल, तरुण वर्ग, सेन अस विनंती करू छु की आप थोडेसेको कार्य रेगो छ, 12-1 वाजेस्ताणी सेवेन लहान थोर मंडळी, ये हमार बापूरे कार्या पर, श्रद्धांजली पर, सेवेन आयेर कृपा करी चाय। अत्री सेवा भायान विनंती करताणी चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। सेवालाल महाराज की। जय। ईश्वर सिंह भगवान की। जय। महान तपस्वी रामराव महाराज की। जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की। जय। बोलो रे भाई सब संतन की। जय। Hello. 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 रातेन महाराजेर पेलो राउंड आपण 30-30 मिनिट दिने ते। मान्य छ। दुसरो राउंड काको 40 मिनिट दिने ते। अब टाइम अपुरो छ, 30-30 मिनिट टाइम छ। हा, बोल। Hello. Hello, hello. ते वरीचे तवा सगळे। इको कमी कर। इको देऊच नको। सगळे इको बंद कर, मोकळं सोड। Hello. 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 वा। महाराज, महाराज, राहू द्या। हॅलो। हा। हा, राहू द्या। देखला। हा। हा। कारण सेवाभायान विनंती करताणी चालू विषय सुरुवात छ। जगद्गुरु सेवाभायान विनंती करू, तार सम एक आत्मा जायच, वो आत्मान तू त्रिकालेर माई शांती दीस। वा, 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 वा। तार पगे कन जागा दीस। शाबास। आणि वो जाधव परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो व्यो छ, वा। वो जाधव परिवारेन दुःखे सामुती काढन सुखे सामु वाटचाल करेर कोशिश करे जाती अपेक्षा बाळगताणी छोटेसे कार्यक्रम। बोलो सेवालाल महाराज की। जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की। जय। माता पिता की। जय। सतगुरु रो हरदो लागे द, चरण तारो धोताणी मन पिये द। सतगुरु रो हरदो लागे द, चरण तारो धोताणी मन पिये द। सतगुरु रो हरदो लागे द, चरण तारो धोताणी मन पिये द। सतगुरु रो हरदो लागे द, चरण तारो धोताणी मन पिये द। सतगुरु रो हरदो लागे द रे, चरण तारो धोताणी मन पिये द। सतगुरु रो हरदो लागे द रे, चरण तारो धोताणी मन पिये द। सतगुरु तू एक मारो पाठी राखा। बोलो सेवालाल महाराज की। आजो, आजो, माया बोरे, आजा बोरे। हा, हा। ए वाजायो रे गदारी आवे। पामलो आया दो, आवाजाती मा पामलो आया दो रे। हा, हा। ए वाजायो रे गदारी आवे। देवी हमारी वाटा तारी जोहारो। तारे तू कारी खंडेरी तुला रो। आशीर्वाद दे दो रे, हो रे। देवो भाई। अरे तू कारी का देरी साला रे, हो रे। आदो रे देवो भाई, भाई। आहो। प्यार प्रमाण जगद्गुरु सेवा भाया। वा। सारी जगेरो चालक, सारी जगेरो मालक, सारी जगेरो पालक। शाबास रे। पालन पोषण करेवाळो तू छी। हावनी। हरेक मनक्यान बुद्धी देवाळो तू छी। वा। शाबास। हमार पुजारी, येतेर पुजारी जे छ, वो, शाबास। डोकरा जातू जातू डोकरान पूछो कचवू, हा, कि बा म पुनान जाऊं क कत जाऊं? हावनी। तो वो डोकरा को, बेटा पुनान काई जावळो छी। वा, वा, वा। येतज र, देवेर सेवा कर। हावनी। अन देवेर सेवा सरीक सेवा कती छेनी। छेनी, छेनी। आज वो पुजारी साहेब हमारो। वा। येत याडी बापेर सेवा करन, भगवंतेर मंदिरेर सेवा करत ताणी, येत बेसन ताणी 3-3 एकर जमीन करावा, हाई ताकद छ भगवानेर नाम। जरूर रे। हाई ताकद छ सेवा भायार। शाबास। हा। हावनी। हाई ताकद सेवा भायार नामेम छ। वा, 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 वा। करताणी नामेशिवाय काही खरो छेनी। छेनी, छेनी। अब नाम छेनी अमेरिकाम, नाम छेनी इंग्लंडेम, नाम छेनी फ्रान्सेम, नाम छेनी रशियाम, नाम छेनी आशियाम। वा, वा, वा। संतेर भूमी छ महाराष्ट्र। हा, वा। आणि ये चार थुणी छ, चार थुणी। शाबास। शिक्षण डिपार्टमेंट जर न रतो, ई थुणी कोनी उभरे वाळ। वा, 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 वा। साधू संते डिपार्टमेंट जर न रतो, दुसर थुणी कोनी उभरे वाळ। हा, वा। तीसर बात, बॉर्डर पर जर जान जवान लोग जर मिलिटरी फौज जर न व्हे तो तीसर थुणी कोनी उभा रहा। शाबास। चौथ बात, राजनीती जर न रतो चार थुणीरो डागळो उभो कोनी रहा। वा रे वा। जेरे सारू जे ते डिपार्टमेंट पक्को रकाडेरो काम आपणो। हावनी। शिक्षकेरो स्टाफ, शिक्षक जोर डिपार्टमेंट पक्को पाया रकाडत। वा। जो साधू संत, हा, आपलो डिपार्टमेंट पक्को रकाडत। हा, वा, वा। जो हम भी भजने आपलो डिपार्टमेंट जते ताणी पक्को रकाडानी, वा, वते ताणी देश चालेनी, देश। कितना पाप होता है जगत में। अंदाज के बाहर चला। अंदाज के बाहर चला। शाबास। लेकिन संतों की कृपा से ये देश अब तक नहीं ढला। देश आज तक नहीं ढला, आज तक नहीं। करण भजन कच, करण भजन। सात लोका बांधा गे रो। सात लोका बांधा गे रो। सात लोका बांधा गे रो। भाव जाणे, लेकिन विरळा नहीं जाणे। वाह। भाव जाणे, लेकिन विरळा नहीं जाणे। जरूर। भाव बळे, हा, आकळे, वाह, एरवी ना कळे। वाह, वाह। करतळी आवळे तैसा धारी, तैसा धारी। जसो शिक्षण चित लगावाचा, हा बरी। वसो याडी बाप चित लगाणू। शाबास। जसो याडी बाप चित लगावाचा, हा, हा। वसो भगवंते चित लगाणू। हा। जसो भगवंते चित लगावाचा, शाबास। वसो साधू संते चित लगाणू। हा बनी। कारण संत लोक बंधा गे रे भावेमा। भावेम, हरीर नामेम, हरी रे नामेम। सदा लोका बंधा गे रो भावेम। याडी सामक लगे याडी वेगी। सासू सासरेन मीठो बोलागी। असे प्रेम खातीर बंधा गे रो। लोका बंधा गे रो। आओ, याडी सामकी। हाव। एकले पौरावाळेर याडी काई? हा। महाराष्ट्रवाळेर याडी काई? कोनी रे। सारी जगेर याडी। सारी देशेर याडी वेगी। सारी देशेर याडी। शाबास। पण बोल कसो रे? हा, हा। सेवा कस रे? वाह। काम कसो रे? वाह, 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 वाह। एकदम मयाळू। हावनी। प्रेम, प्रेम तो सब कोई जाने। शाबास रे। प्रेम जाने ना कोई। वाह। जो आदमी प्रेम को जाने, वही तो सबसे वही तो सबसे ऊंचा होय, वो सबसे ऊंचा होय। जेता भाया अग्नि में बोलो। सेवा भाया ओरे बोले न बोलो। असो देवा लोका बंधा गे। लोका बंधा गे। आओ, अग्नि तातो कर। हा। अग्नि चेताना कर। शाबास। जेता भाया अग्निम हुबरन बोल। हा। अहो। वा, वा, वा। अग्निम हुबरन सेवादास महाराजेन अरदास कर। हावनी। वो अरदास समज रे लोक। हाव। जेव्हा नाभीचा देठ तुटे, तेव्हा विठ्ठल भेटे. तेव्हा सखा विठ्ठल भेटे, सखा विठ्ठल भेटे. सुखाला ले परयालो यावत. कामेमा घोडीरो पिला मरत. वो पिलान जीवतो कर गे रो. देवा लोका बंधा गे रो. आओ, सुखालाले पर आळ नी देलो। हा। गामेम घोडीर बछेरा मरगो। शाबास। जन लोक के लागी घराणो डाकीच। वाह। हाई जे सेवाल रामावतेर खुट्टा छनी। शाबास। हाई घराणो डाकीच। हा बा। जन सुका भायान मारेन छुटे। वाह। सुका भाया झाडेप जान पडगो। हावनी। झाडेप जान चलेगो, झाडेप बेसगो। हाव रे। अन घोडी मरन पडी वेरी। वाह, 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 वाह। घोडी जन मरन पडी वेरी। हा, हा। जन लोक दाबी दाबी लेगे। शाबास। आणि सुका भायान के लागू ई घोडी जीवती करत। शाबास। सुका भाया के लागू, मार वस्त घोडी जीवत वेनी। हा, हा। मन मारिये लोक करतानी झाडेप चढन बेटो। वाह। हा? वाह। वा। लोक हेटेती बोल। हा। सुका भाया उडी मारलो। शाबास रे। आणि घोडी जीवत वेळो, घोडी जीवत। पेले काळेम ताकत रेती मंत्रेम। हा बा। दुसरे काळेम ताकत आई जंत्रेम। शाबास। तिसरे काळेम ताकत आई तंत्रेम। वा। आणि चौथे काळेम ताकत आरी यंत्रेम। वा। यंत्र करो। हा भाई। पेरणी ट्रॅक्टरेती। शाबास। घालो पाणी ट्रॅक्टरेती। वा, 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 वा। लावो पाणी वाहनेती। हा। हा। आज तंत्र, आज यंत्रेर गरज छ। हा, बरं। आज सेवा भाया ओ टेमेन केलागो। बरोबर। बगर बळदेर गाडी धाटती हिंडतीय केलागो। वा, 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 वा। बगर बळदेरी गाडी धाटी हिंडीय। धाटी हिंडीय केलागो। हा, हा। आज फोर व्हीलर गाडीन बळद छेनी। छेनी रे। वो बळदेर गाडी धाटी हिंडरीच, धाटी हिंड। कारण वो काळे मंत्रेम ताकत र। हा बा। ओर नंतर जंत्र आयो। वा। ओर नंतर तांत्रिक शेती आई। हा बनी। आणि आब छ यंत्र, आब छ यंत्र। राजेश भीमराव जाधव, हमार बापुरो मोटो बेटा, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। ओंदूर सातोसात गोविंद पवार, लहान तांडा इंदूर समिती सुद्धा 21 रुपया देय आहे, धन्यवाद। उत्तम आनंद राठोड देवीर पुजारी इंदूर समिती 50 रुपया, दत्ता मोतीराम पवार इंदूर समिती 50 रुपया, आर्यन दत्ता पवार इंदूर समिती सुद्धा 50 रुपया देय आहे, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वा। ये लोक जबानेन पाळेवाळ लोक छ। हवे। ये लोक वा। जबानेन पाळेवाळ लोक छ। शाबास रे। करताळी आवडा को माळो हिये। हवे, हवे। चिमणी पण माळो बांधच चिमणी। शाबास रे। गरगेली पण माळो बांधच गरगेली। हा। गरगेलीन वाटच पाणी पडेवाळो छ, पावसाळो लागू वेवाळो छ। शाबास। मुंडेती रू गोळा किदीन झाडेर शिंडाप लटकाई। हा ब। कहा तो सवार पाणी पडिय। हा, हा। म केमरी हूँ। जरूर। चिमणीन सुद्धा गरज पडी चिमणीन। हवा, हवा। म जो छु केलागो। वा। पण मार बाल बच्चा सवार केमाई रिय। हवनी। अरे कुणसी मनक्यान खोपावीन तोय नी। शाबास। वसो चिमणी खोपावीनी। हवनी। तो हमार भीमराव नायक। वा। ये दिस हा, दी सुपुत्र, हाई घर आवडा को हिय भाई ना? वा। हाई घर आवडा को हिय। हा बनी। पण वो मासे सुपुत्र दी जलमे। वा, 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 ये घरेन मोठो, मोठो, मोठो करते लेगे। वा। आज पुन्हा मुंबई रेरे छ। हवे। हाई याडी बापर उपकार छ। जरूर रे। कारण भजन कच। काई? बाप मारो माना पुरायो रे लाड, पुरायो रे लाड। बाप मारो मन पुरायो रे लाड, पुरायो रे लाड। शाबास। उठन चलेगो घरेरो पाड, घरेरो रे पहाड। आहा। आज सुनो रेगो राजवाड, राज। वाड। बाप मारो माना पुरायो रे लाड, पुरायो रे लाड। उठन चलेगो घरेरो रे पाड, घरेरो रे पाड। ओ घर गोरा रे। आहो। वाह। साहेबराव बिभीषण राठोड, राजेश्वर मामा, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी पण समती आशीर्वाद। वाह। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। बाप तो हमारो। बोल। तावडे नाही दबात। अरे भाई। याडी तो हमार भरा शिलगार छेनी है। तो मारो माना पुरायो रे लाड। पुरायो रे लाड। भूक लागी जरा। गोरे बारा, गोरे, गोरे बारा। गोरा चाले गोरा रे। बाप तावडे नाही तपो। हा। वर दिटे कोनी। वा। हो? हा, बरोबर। बाप तावडे नाही तपो। शाबास। याडी दिवटी छ। वा, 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 वा। बाप मायर जोत छ। हा, हा। जसो दिवो तपच। वा, वा। रात दन बळच। हा, बरं। वसो बाप हमारो छोडन चलेगो। जरूर। वो बापेर याद आब आवळ छ। हा, बनी। पण बाप होटो फरन जरूर आवळो छ। हा, बरं। पण कुणसे रुपयेमा आवळो छ मालम छेनी। शाबास। कारण भजन को। काय? बाप मारो माना पुरायो रे लाड। पुरायो रे लाड। पुराना चलेगो घरेरो रे पार। घरेरो रे पार। बोलो। बाप तो आसेवादे लावच। चिमणी रे नाई कुटुंबेन पोसच। वा, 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 वा। असो मारो बाबा पुरायो रे लाल। पुरायो रे लाल। रे वो गरेरो रे पार, गरेरो रे पार। बोलो रे बोला रे। हा, ये याडी बापेर कमाई छ। वा। एक कवी हाव नी। याडी बापेर शेरा मेलो छ। शाबास। याडी वा। काळजेरो पहाड, बाप कटारी रे वाड। याडी काळजेरो पहाड, बाप कटारी रे वाड। कोई पूछे कोनी वोन। कसे काडगे ओ दाड। कसे काडगे ओ दाड। कसे काडगे ओ दाड। याडी बापेर भजने ऊपर राजेश भीमराव जाधव, याडीरो मोटो छोरा। वा। इंदूर समिती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी पण समिती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा। याडी तोर रे सिरगार छेडी। बाल बच्चा तारो या तो बाळो मांडी। बोल, बोल। असो मारो बाबा पुरायो रे लाल। पुरायो रे लाल। गरेरो रे पार। गरेरो रे पार। लाल बोलो रे गोरा रे। रे। हा, याडी सिलगार छेडी छ। हावे। पण बाप कडक उंदाळो छ। शाबास। बापेन उन्हाळो कळेनी, बरसाळो कळेनी, हिवाळो कळेनी, कती जावचन बालबच्चा सारू लावच, बालबच्चा सारू लावे। एका बाप बालबच्चान खरा परान शिक्षण शिकान मोठो करनाको, जेर तेर पगे फुबो करनाको, बापेर जवाबदारी संपगी, बापेर जवाबदारी संपगी। याडी वा। सिळगार छेंडी, बाप कडक उन्हाळो। याडी वा। सिळगार छेंडी, बाप कडक उन्हाळो। बाल बच्चा सारू ऊतो मांड मेलो माळो। ऊतो मांड मेलो माळो। मांड मेलो माळो। वा। हर्षोद्धन सुनील चव्हाण, लहान तांडा, इंदूर समिती 51 रुपया बहुमान वच, धन्यवाद। बेटी पण समिती आशीर्वाद। चालू विषय, याडी सिलगार छेंडी छ। हा बरं। पण बाप भडंग उन्हाळो छ। शाबास। ओ बाप काई काई हाल किदो छ। वा। ओ बाप काई कष्ट भोगो छ। हा नी। ओ बापेर आज आठवण छ। जरूर। करण काई? बाप मारो मारा पुरायो रे लाल। थोडा चाले गोगरे रे पार। लारा बोलो करा गोरा। आसे बापेरी। बोल, बोल। गरज रात। ए भाई वा। रोज रोज बापेर याद आवच। असो मारो बाबा पुरायो रे लाले। आओ हो। रिया राजेश जाधव। वा। रुद्र राजेश जाधव। दोई समिती 50-50 रुपयारो बहुमान। प्रियंका ताई केशर राठोड, इंदूर समिती 51 रुपयारो बहुमान। आणि केशरजी राठोड, इंदूर समिती सुद्धा 51 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद। बेटी पण समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। अब एक भेन छ। हा बे। हमार दोई भिया सुशिक्षित छ। शाबास। दोई भिया सुशिक्षित छ। वा। पण वो भेनेन बापेर आठवण कोनी आय देवा। हा, हा। वो खरो परमार्थ छ। जरूर रे। भेनेन याडीर आठवण कोनी आय देवा। वा। हाव खर भक्ती छ। हा, वा, वा। आणि वो भेनेन कराई सासेवाळ कोनी। कोनी, कोनी रे। ई खर भक्ती छ, ई खर। भक्ती। वो भेन कच। काई? कोई आवो बीरेला तारी नगरी में। बोल। वाह। कोई आवो बीरेला तारी नगरी में। कोई आवो बीरेला तारी नगरी में। हाँ, हाँ। कोई आवो बीरेला तारी नगरी में। कोई आवो बीरेला तारी नगरी में। बोला, बोला, बोला। कोई आवो बीरेला तारी नगरी में। कोई आवो बीरेला तारी नगरी में। कोई आवो बीरेला तारी नगरी में। हो, हो, हो। बेटीन कती रे दो रे? हावनी। भेनेन सासरेम रे दो। शाबास। पण वो फोन लगा दो तो। हाव। भाई, वाह। बाप बीमार छ। हावनी। पेलो ढळ, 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 ठस, ठस, ठस आंकी माईती आसू काढी हुई। हा, वो भेन छ। वो भेन छ। शाबास। भेनेर वाह। कोनी कळेवा। हा। ऊच भेन छ। वाह। वोन खबर चलेगी। हा बे। निस्ता बीमार छ करन के दिने। वाह, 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 वाह। तो ढस, ढस, ढस बळत काई रोच, भेन रोच। हा बे। हा, कुआ हुई रेला। तारे नगरी मा। बाई, काई रे? मार नगरीम काई काई वेगो, तू का कोनी आरी? हा। जन भेन कच। काई रे? तारी नगरी मा रे बापुरो तोटो। हा भाई। तारी नगरी मा रे बापेरो तोटो। तारी नगरी मा रे बापेरो तोटो। तारी नगरी मा रे बापेरो तोटो। तारी नगरी मा। वाह, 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 बोल। तारी नगरी मा। वाह, वाह, बोला, बोला। तारी नगरी मा रे बापेरो तोटो। तारी नगरी मा रे बापेरो तोटो। तारी नगरी मा रे बापेरो तोटो। भाई फोन लगाया। हा बे। बाप बीमार छ डिगरिया। शाबास। अन चलेच गो करन मालम वेगो। हावनी। सदेगदेती आयनी रे, उ सदेगदेती आयनी। भान रेनी, वोन भान रेनी। वाह। जन भेन केरीच फोने, कुआ वीरेला तारी नगरी मा। हा। तारी नगरी मा रे बापेरो तोटो, बापेरो तोटो। वो बेटीन मायरो हरदाव छ, वाह। याडी बापेर राज हरदाव छ, जो दोई भिया, हा। वो एकली भेनेन, जसो बाप प्रेम किदो, वसोच प्रेम करेवाळ छ। उंदुरी दोई भोजाई, जसी याडी प्रेम करत छ, वसोच प्रेम करेवाळ छ। सतनाम सांभळन ताणी, अबे ताणी, बेसन ताणी प्रतिसाद किदे, आचो सांभळे, एर बदल सेवा भाया चरणी तमनेन कोटी कोटी प्रणाम करू छु। ती शब्द श्रद्धांजली हमार बापू भीमराव बापू रे चरणे पर अर्पण करू छु आणि येतच कार्यक्रमेन पूर्ण विराम करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।